माँ, माँ। आए। के हो गया माँ? आए रे। के हो गया माँ? भाई रे। हाँ। माँ। बहुत दर्द हो रहा रे, हाथ। के हो गया माँ? भाई, बैद कै ले चल, मन्ने लगा हाथ टूट गया। के बात होगी माँ? भाई, बता दूंगी, तू रोला मत करिए। ना करूँ। पक्की बात है ना? तेरी बीनणी मार्यो। हैं? उसकी इतनी हिम्मत? भाई, मैं तो उसने नू कहूँ थी कि छोरा तड़के का खेत में जा रहा है, उसकी रोटी ले जा, चा ले जा। मेरे ऊपर बरस पड़ी, नू बोली, मैं थारे खूड जांगण आ रही हूँ के, मैं थारे जाड़े पाड़ूंगी के? मैं नू बोली, इतनी मत बोले भाई, मैं तो नू सोचूं थी तेरा घर बस गया, मैं कितनी राजी हो रही हूँ कि भाई दुनिया की बहू जाओ उनके छोरा का भाता लेके, चा लेके, मैं तो नू ही सोचूं थी ना, मेरे भी तो सपने हैं। नू बोली, मैं कोन जाऊँ, मन्ने कोन बेरा। मैं नू बोली, बेटी चली जा। मैं खड़ी होके हाथ पाँव जोड़न लागी, मेरा हाथ मोड़ दिया। वो छोटड़ी भी उड़े खड़ी थी, इतनी भुंडी बेइज्जती कर दी भाई मेरी। ना माँ, उन्हें ना रखां, गंदी सै वा, उन्हें भगा दांगा। अर्चना! भाई, भाई, कुछ मत कहिए। जी, के हो गया? तू मेरी माँ का हाथ तोड़ा? ना, मन्ने तो कोई हाथ ना तोड़ा। माँ, आप झूठ क्यों कहते बोलने लग रहे हो? सच बताओ ना इन्हें। तू झूठी, मेरी माँ सच्ची। तन्ने ना रखां हम, भाग जा म्हारे घर से। यो कौन सा मतलब हुआ? मैं कित जांगी इब? ब्याह करके आ रही हूँ थारे गैल। मैं ना करो ब्याह माँ, गलती मान। किस बात की गलती? जद मैंने किमे करया ही नहीं। मेरी माँ का हाथ तोड़ा तू, गलती मान। माँ ने मेरी चोटी पकड़ के ऊपर उठाई, इनते नू पूछो क्यों? बेटी, मेरा छोरा रोवे है। ये मेरी माँ सै। मत जोर की ना बोले, इसने मत धमकावे। मन्ने क्या गलती मान। नहीं, म्हारे घर से भाग जा। ठीक सै, आप कहो हो तो। माँ, मेरे ते गलती होगी, मन्ने माफ कर दो। पाँव पकड़, पाँव पकड़ माँ का। ना बेटा, ना। पकड़ेगी? माँ, मन्ने माफ कर दो। इब खुश हो? माँ, खुश सां। हाँ बेटा, बस लड़िए ना तू बहू गेल, है? कुछ मत कहिए, उसने घर छोड़ने की भी मत कहिए। ना माँ, ना रखां, गंदी सै, तेरे मारी ना, ना रखां। पापू ने मत बताइए। ना। भाई, लड़िए मत बहू गेल, ठीक है ना? मैं बताऊंगा माँ उसने। ना बेटा, बंधु, बंधु। मेरे गेल जबान लड़ाओ थी ने, इब बेरा पटेगा कि सासू चीज के हो है। सांप का तो नाम ए भुंडा होया करे, के बड्डा और के छोटा। अर तन्ने तो शेष नाग छेड़ दिया। इब तन्ने बेरा पटेगा कि यो घर मेरा है, उरे मेरी ए चलेगी। तूने शर्म ना आई? मेरी माँ का हाथ मोड़ा। जब तैं सच का बेरा नहीं हो ना, तो इंसान ने इतना बोलना नहीं चाहिए। आगी बात समझ में? हाँ, मैं मानू हूँ कि मन्ने उनका हाथ मोड़ा नहीं, मन्ने सिर्फ उनका हाथ पकड़या था, क्योंकि वे मन्ने अड़े ते बाल पकड़ के ठाऊं थी। तू झूठी, मेरी माँ सच्ची। यो कौन सा मतलब हुआ? अरे मैं आपकी बीवी हूँ, थोड़ा बहुत तो यकीन होना चाहिए ना मेरे पे भी। मैं क्यों झूठ बोलूंगी? मन्ने क्या चाहिए बताओ? मैं जब छोटा था ना, मेरी माँ मर गई थी, उसने ही पाला मेरी। वो मेरी माँ सै, वो जो करेगी वो करेगी, तू कुछ ना करेगी। नहीं तो अपना घर जा। एक बात बताऊं आपने, कोई भी आपसे प्यार ना करता इस घर में। आपने कोन बेरा, मन्ने बेरा है इस बात का। सिर्फ पापा आपसे प्यार करे है और कोई ना करता। मन्ने बेरा है। पर मैं ना बेरा है, जो सारी बात का बेरा है, फिर भी किमे कहते क्यों ना इनते? पर मैं उनते प्यार करूँ, मेरी माँ तै। प्यार में और अंधविश्वास में फर्क होवे है बंधु जी। इतनी समझ तो इंसान में होनी चाहिए। और आप समझदार हो, पागल ना हो आप। मैं सब समझूं, पर वो माँ सै कुछ भी करिए, पर मेरी माँ ने कुछ नहीं कहेगी तू। इनकी आंख्यां पे तो माँ के नाम की पट्टी बंध रही है और वा पट्टी मन्ने ही खोलनी पड़ेगी। इब मन्ने बेरा है के करना है और के नहीं। आपका काम सही है, सारा दिन आड़े पसरे रहियो। के बात होगी, क्यों जी नै आ रही है? जी नै भी मैं ही आ रही हूँ। कम से कम एक दिन आपकी छुट्टी रहवै है, उस दिन तो घर नै संभाल लिया करो, घर में के चाल रहा है। अरे तो घर में सारे रहे, मैं न्यारा संभालूंगा के? एक दिन भी आराम ना करूं? आराम उराम हो रही है। वो देखो आपकी लाडली भाभी, माँ के मुँह ही मुँह हो रही थी। मुँह ही मुँह हो रही मतलब? मतलब थप्पड़ मारया कोन्या अर कसर छोड़ी कोन्या। के बात, या काल आई थी, अर माँ के स्यामी हो ली? तो वा ही तो मैं आपने बताऊँ थी, मत करण दो इसका ब्याह, पर जब तो आपने मेरी बात मानी कोनी, इब देख लो। भाई कड़ै है? भाई? भाई तो चुपचाप खड़ा खड़ा सुन रहा था, तमाशा देख रहा था वो तो। किमे ना कही भाई ने? किमे कोनी कही, वो क्यों कहेगा? हद होगी भाई, खड़्या खड़्या सुणै, शर्म भी ना आती उसनै। आपकी आंख्यां पर पट्टी बंध रही है, आपनै अपणा भाई के अलावा किमे दिखता ही कोनी। या बात मेरै हजम सी ना होई अक वा माँ नै धमका री है अर भाई खड़्या खड़्या देखै है। जब तक आप अपणी आंख्यां तै ना देख लो, किसी की बात थोड़ी मानो हो आप। अर ये तो कुछ भी ना, आपकी भाभी तो नू और कह रही थी कि थारा सै ही के इस घर में, दूजबर हो थम तो, निकलो इस घर तै। अर माँ तै भी कह रही थी अक तू भी जा इनके साथ। इतनी बड़ी बात कह दी उसनै, अर भाई खड़्या खड़्या सुणै, अर उसनै शर्म ना आई। मैं तो भाई की मेर में इतना मरे जाऊं अक उसके बिना रोटी भी ना खावां हम। उसके प्यार में पागल हो रहे हो आप। इब भी टाइम है, कर लो उससे बात एक बार। चल। और बात के करना है, उसनै घर तै काढ दो। नू क्यूकर घर तै काढ दूं? इस बारे में पहलां भाई तै बात करनी पड़ेगी मन्नै। आप बस बात करण में ही रह जियो, जब तक अपना बोरिया बिस्तर बंध लेगा इस घर तै। नू क्यूकर बंध लेंगे? जितना हक उसका है ना, उतना मेरा भी इस घर में, समझ गई? इन सब बातां में किमे आणी जाणी कोना। इस प्रॉब्लम तै आपां नै माँ ही बाहर निकाल सकै है, आपां नै माँ से बात करनी चाहिए। चल फिर, बाट क्या ही देखै है, जब नाश हो लेगा जब उठेगी। चल, माँ से ही बात करूंगा। ए बेटी, ए बहू, पाणी लाइए। लाई। लो। के बात, तबीयत खराब हो रही है के पापा? बेटी, बेरा ना, इबकै तो मन्नै लागै तमाखू कड़वा ग्या। तो रहण दो, ना पिया करो फिर, क्यां खातर? बेटी, रोटी पाणी खाई तन्नै? हाँ, खा ली, के बात? साची बता। बस जी ना था पापा। बेटी, क्यूँ जी ना था? के बात सै इसी? मन्नै बात बता। पापा, मैंने घणी कोशिश कर ली, लेकिन हर कोशिश नाकामयाब रही मेरी। बेटी, कुण कह है तेरी कोशिश कामयाब कोन्या हुई? ना पापा, उसकी आंख्यां पे तो कति पट्टी बंध रही है। जितना मैं समझाण की कोशिश करूँ हूँ, वो उतना ही उल्टा आके मेरे पे पड़ा है। किमे भी सुणन नै तैयार कोनी वहाँ के। बेटी, तू किसी बात करे है? तू मेरी जगह पे अपने आप नै खड़ी करके देख। मन्नै दिखण लाग रहा है, पहले छोरा किसा होया करता अर आज किसा हो रहा है। पहले इसनै टूक भी टाइम पे नहीं था आया करते। मतलब? मतलब बेटी, सारी तू मेरे मुंह तै आज कहवा के मानेगी। जूठी कूठी रोटी दिया करते इसनै, दो रोटी तो ऊपर कदे की माँ नै इसती टूक नहीं दिए। अपनी साग सब्जी बचगी वा, छोरे की अमित की साग सब्जी बचगी वा, जूठी सब्जी तो खवाया करती इसनै। घुटण नै बेचारा दूध तो छोड़ तू, लासी मांग लिया करता, लासी बाबत भी इसकै मार दिया करती। ओड बड़े बालक कै कोई थप्पड़ मारा करे, मुंह के ऊपर रैपटा मार दिया करती, पाणी का गिलास ती नहीं दिया करती। एक दिन तो इसकै टूक उलझ गया था, मरता मरता बचा था। जूठी रोटी दिया करती? हाँ। पापा, चलो वो तो ना बोल पाया, पर आप तो किमे कह सको थे माँ ते। बेटी, मैं जाणू सूं ना अच्छी तरियां मैं क्यूकर अपने घर की गाड़ी नै आड़े ती गड़ा के ल्याया सूं। पंचर होण ते वार कोन्या लाग्या करे, या ते टीप पाड़न की बात कहा करती, नू कहा करती, मर जांगी, नाम लिख जांगी, सारां नै घलवा जांगी, दहेज का केस ठोक दूंगी। बता ई बूढ़ी रांड नै कुण समझावै, बुढ़ापे में दहेज कोन्या होता। पर मैं तो इसके मरण तै डरूं था, बुढ़ापे में मेरी बेइज्जती हो जाएगी। मैं तो जा, ते के बताऊं तन्नै बेटी, सारी मेरे मुंह तै कहवा के मानेगी तू आज। कोई बात ना पापा, इब आप मेरे ऊपर छोड़ दो। इब ताईं तो मैं अपने पति के मोह में आके चुपचाप खिंचू थी। मैं नू सोची कदे वो मेरे ते नाराज ना हो जा, पर इब उसकी भलाई खातर मन्नै चाहे जो करना पड़ियो, मैं सब करूँगी। बस बेटी, मन्ने या हिम्मत चाहिए तेरे मां। मैं न्यू सोच के ल्याया था तन्ने इस घर में, अक मैं नहीं ना, अर तो तू आके कम तै कम इस घर की बागडोर संभाल लेगी। अर बेटी, आज ती तू कती मेरी उम्मीदां पर खरी उतरण लाग रही सै। अर इब तन्ने हथियार गेर दिए ना मेरी बेटी, मेरी नैया कांठे पा के डूब जाएगी कती। न्यू हाले थी मेरी नैया, न्यू लोर खावे थी, आज लाइन पाई सै ना, अर तो तू कांठे पा के डबो ना दिए मेरी बेटी। इस भाई का तन्ने ख्याल राखणा सै, नहीं तो यो किसे दिन का नहीं रहेगा। इसका किमे हो गया तो मैं मारया जाऊंगा, मन्ने बेरा है यो के है मेरी खातर। ना पापा, आप न्यू ना बोलो। और आपने मैं कदे भी बहू नहीं, हमेशा बेटी समझी हूँ, तो मैं भी अपना फर्ज निभाऊंगी। एक बात बता बेटी, मेरे बेटी कोन्या ना, जा तो मन्ने तू अपनी बेटी तै ही बध के मानी सै। किस चीज का तोड़ा सै इस घर में? हर चीज मन्ने उस तगाऊ तगाऊ ल्या के दी, फिर भी एक न पेट। अरे मैं न्यू कहूँ अक उसने ना कम तै कम उस छोरे के चरण ले लेने चाहिए। अरे बेटे, अरे घर में ना जो भी चून चून आवे है, साग सब्जी, सब किमे इस छोरे की कमाई का ही के नुआं की कमाई का। खेत क्यार में जा, माटी माटी होया रहे, डांगरां में डांगर होया रहे है। या दो दो लोटे दूध के बैठी बैठी पी जाए, उसमें घी गेर के। न्यू नी बे देखती है, यो घी कड़े तै आवे अर दूध कड़े तै आवे सै। पापा, आप टेंशन मत ना लो कि मैं अपना आप संभाल लूँगी सब कुछ। तेरा बोल देख के समझ गया था बेटी, तन्ने टूक नहीं खाया है। बोल बाली, जाकर रोटी खा ले जा। ठीक सै। ले जा यो गिलास, बड़ी स्याणी। हर हर महादेव। तस्याः खुरन्नासपवित्रपांशुमपांशुलानां धूलीकीर्त्या सुरतेर्वार्थविस्मृतिरन्वगच्छत्। कैसे हो बच्चा? मैं तो किसी भी कोन्या बाबा। क्या बात हुई? के बताऊं, आपने जो तंत्र मंत्र दिए थे मन्ने वे भी करे। अच्छा। सैनक धर कै आणी बताई थी, वा भी करी। जो खड्डा खोद के गाड़ के आणा चुराहे में, वो भी कर दिया था रात में 12 बजे। तो फिर बात क्या है, दिक्कत क्या है? दिक्कत या होगी, फिर भी मेरे वो बूढ़े खसम ने वो बावला ब्याह दिया। ओ हो हो हो। और बहू इसी आई है लपना, कती बड़ते सबके पंजे पाड़ दिए उन्ने तो। ओ हो भाई, बहुत गंभीर बात है ये तो। मैं एक बात बता दूं आपको, मेरे करे हुए की कोई काट नहीं है इस जहान में किसी पे भी। फिर ये क्यूकर होया यो बिघन? मैं वही बता रहा हूँ, या बहू जो आई है ना तेरे, या पहले से छटी छटाई है, या जरूर कुछ किसी और पे पहले करवा के लाई है। खतरनाक बहू है, लेकिन तू टेंशन ना ले, दिक्कत ना ले। मैं भी बहुत खतरनाक आदमी हूँ। मैं तेरी इस नई बहू की कोख बांध दूंगा। जो तेरा लड़का है ना बड़े वाला, वैसे तो तेरा है नहीं, फिर भी मैं उसका ट्रांसफार्म फोड़ दूंगा। टेंशन मत ले। बस बाबा, थारी ए शरण सै, और तो घर में मानता ना मेरी कोए। अच्छा। घर में बड़ते लपना ने के रा के रा बांध्या। बेटा, बाप, सारा ही किमे तो सारा कुणबा उसका नहीं हो गया। अरे मैं बता तो रहा हूँ, छटवड़ है, कहीं ना कहीं तो कोई उस्ताद मिला होगा, कोई मेरा भी अगला उस पर तो करवा के लाई पहले तै ही। तलाक करवा के आ रही है। अच्छा। हाँ। ओ हो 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 भाई, बहुत गंभीर बात होगी ये तो। पर मैं भी कम नहीं हूँ। मैं अब की बार ऐसा मंत्र मारूंगा, ऐसा मंत्र मारूंगा, मुझे भी पता नहीं कैसा मंत्र मारूंगा। पर एक काम करना पड़ेगा। बताओ बाबा। थोड़ा सा खर्चा लगेगा। बाबा। हाँ। इब की बार रपिये ना, काम होए पाछे देऊंगी। हैं? देखो बच्चा, ऐसा नहीं हुआ करता, पहले देने चाहिए पैसे। ठीक सै बाबा। हाँ। मैं डेरे पे आके और दूध और रुपये चढ़ा जाऊंगी। बहुत अच्छी बात है, बहुत अच्छा करा, और मैं भी इसे बिल्कुल खत्म कर दूंगा। बस बाबा, मेरा पेंडा छुटवा दे बोकड़ा तै। बिल्कुल छुटवा दूंगा। पर तुम्हें मैं एक बात बताऊं, एक महान आदमी ने लिखा है। बाबा, इब आप चालो, कोई आ गया ने तो जी ने खाड़ा हो जाएगा। पर तुम डेरे पे जरूर आना। दिन ढले पाछे आऊंगी बाबा। हाँ, दिन ढले पाछे ही आना, क्योंकि नहीं तो लोग गलत समझते हैं। कोई बात नहीं, हम चलते हैं। शठे शाठ्यं समाचरेत्, गीता में लिखा हुआ है, शठ के साथ शठ जैसा व्यवहार करो। इस औरत को ऐसे मत छोड़ देना, बाकी काम मेरे पे छोड़ दो, ठीक है? ठीक सै बाबा। हर हर महादेव, हर हर महादेव। आज कोई गां का ग्राहक फटक्या ही नहीं, और वा माई की बेटी भी नहीं आई। मैं दुखी हो गया, ऐसा कैसा काम चलेगा? तो म्हारा, ओ, आ गया। ओम नमः शिवाय। आओ बच्चा, आओ। बैठो, बैठो, बैठो। हाँ, बताओ, कैसा चल रहा है? बात तो बताई तो थी महाराज। ओहो, तो कोई बात नहीं। कलेश काट दो बस। काट देंगे, एक मिनट। ओम सूर्य ज्योति ज्योति सूर्य स्वाहा। महाराज, आप तो चमत्कारी हो महाराज। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तेरे सारे कष्ट दूर कर दूंगा मैं। बस महाराज। थोड़े खर्चे लगेंगे बस, हैं? कुछ लाए हो तो फिर। भाई, मैं तो करता नहीं, बस ये तो प्रभु की इच्छा। वाह भाई, वाह, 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 वाह। कितने? 18,000 सै महाराज। दो और कम कर दे, कोई बात नहीं भाई, तेरे लिए ये भी ठीक है। तू एक काम करिए, मैं तुझे अभिमंत्रित करा हुआ ये तागा बांध कर देता हूँ किसी चीज पे, ठीक है? और इसे तू, बता रहा हूँ, ॐ मा नो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतो दुधासो प्रीतास उद्भिद्देवा नो यथा सदमिद्वृधे असन् प्रायुवो रक्षितारो दिवे दिवे देवानां भद्रा सुमतिर्जुतानां देवानां भद्रा। ॐ नमः शिवाय। ये ले, अर इसे तू अपने घर के किसी भी कोने में रख दिए। तेरी जो नई बहू आई ना, उसकी कोख बंध जागी, उसके एक चुईया का बच्चा भी पैदा नहीं होगा, समझ गई नहीं? और जो तेरा बड़ा लड़का, पहली बात तो तेरा लड़का नहीं है, उसका तो ट्रांसफार्म फूक जागा। दिक्कत मानने की जरूरत नहीं है, अब जा। बस मैं यही कह रहा हूँ, किसी बड़े आदमी ने लिखा है। महाराज, घर नै जाऊं, वार हो। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। किसी बड़े आदमी ने लिखा है, या सुनते क्यों भाग जा, या तो मुझे बंद कर दे, या इसका लफड़ा क्या है? चलो खैर, कोई बात नहीं, पैसे कहाँ गए? 18,000 तो आई। देखा, दुनिया कितनी अंधविश्वासी है। मेरे जैसे बाबाओं पे विश्वास करके अपनी मेहनत की कमाई न्यू ही दे जा। अरे एक बात बताऊं, मेहनत करके भी इतने पैसे नहीं कमाए जाते जो ये फंड खिंडा के कमाए जा। लोग बाग अंधभक्त तो हो ही रहे हैं। खैर, मेरा क्या है, बोलो मेरे जैसे बाबाओं की जय। हे बाबा, बस या मुसीबत दूर कर दे। माँ। हाँ भाई। के बात हो गई थी? क्यों सर पर चढ़ रही थी वा तेरे? के बताऊं भाई, वो कलमुही ने मेरा हाथ मसोड़ दिया। अर वो तेरा भाई सरवण कुमार खड़ा खड़ा देखे गया, न्यू भी नहीं कही अक माँ का हाथ छोड़ दे। माँ, किमे तो बात हुई होगी। भाई रे, किमे बात ना थी, या धोरे ना खड़ी थी, इससे बूझ ले, किमे भी बात ना थी। हाँ माँ, ठीक कह रही है, मैं वड़े ही थी। माँ, न्यू तो ये छाती पे दाल गलेंगे अपनी। भाई, तू बूझे मत बस के क्या की वा। वो क्यों कोनी बोला? उन्हें शर्म कोनी आई के? उसने शर्म आवे तो किमे बातें हो ना होए भाई। मतलब, 1% न्यू तो सोचनी थी, कितना लाड प्यार तै पाल्या है तू, अर खुआन लाग रही तन्नै शुरू दिन तै। बेशरम आदमी। देख ले भाई, ने इस बात की भी शर्म नहीं राखी अक मन्ने अपने जामेड़े के मुंह तै टूक काढ़ के वो खुआया, उसते खुआया, बताओ। माँ, पहला या समझाया करती मन्नै, पर मेरे समझ में कोनी आई। मन्नै नहीं बेरा था अक ये इतने बेकार लिकड़ेंगे। भाई, तू ये देख ले, भोला बन बन के किसी जड़ काटी उसने। माँ, यो शकल तै ही भोला लाग्या था। जब मन्नै न्यू बेरा होंदा, तो मैं इसकी रांद कटने ना देता ब्याह आली। भाई, देख ले, जो भी है तेरा आगे, अगली तो न्यू बोली अक इस घर की असली वारिस तो मैं सूं। मेरे तै तो न्यू बोली, तू तो दूज पर आ रही सै। माँ, तू रो ना। अर कड़ै हो, कड़ै लिकड़ के गया वो? बेरा ना भाई, कित हांडे जा, के करे, काम का हाथ नहीं लाता। न्यू बोल्या, खेत क्यार तो मैं संभालूं, तम खेती के के मांगो? ना, उसका बाबू कमाया करदा, मैं भी तो नौकरी करके ल्याया हूँ। अक वो एकला घर चला रहा था? भाई, तो वो न्यू कह है, बाबू भी मेरा, घर भी मेरा, खेत भी मेरा, अर आपां तीनू बेघर। न्यू कुकर माँ, एक बार आण दे उसने, मैं बताऊँ हूँ। इतना बोल बहुत गया वो। रोला मत करियो, आपां तो अपना खा कमा लेंगे, हमने ना चाहिए इनकी धरती, इनका घर। माँ, क्यों ना चाहिए? आपां कड़ै जावांगे घर छोड़ के? उस एकले का घर थोड़ी है वो। भाई, बात तो ये ढाल करण लाग रही थी, करे थी ने। हाँ, तन्नै भड़क लेने की जरूरत कोना, मैं जाऊँ उस धोरै, कड़ै हो। बन गई बात, इब आओगा सब किमे काबू। बात तो बननी ही थी माँ, आपने दतरा इतना खिंडे दिया। जो भी करूँ ना, थारी खातर मरूँ हूँ, ठीक? बेरा है माँ मन्ने। बस, मैं न्यू चाहूँ हूँ, मेरे बहू बेटे राजी रहो। हाँ भाई, कित तै आ रहा तू? मैं तो खेत तै आया हूँ भाई। अच्छा, सवेरे घर में महाभारत हुई थी, जब कड़ै था तू? महाभारत हुई जब तो ना था। घणा भोला ना बने, तू उड़े ही खड़्या सुणे था। अरे माँ ने मन्ने बताई थी, मैं तो उसने धमका दी, अगर जब दोबारा ऐसी गलती करी तो घर से निकाल दूंगा। झूठ बोल रहा है, देख चुपचाप खड़्या है। एक मिनट, तेरे इस हाथ ने ना जड़ ते पाड़ गिरूंगी। इसके कानी एक उंगली भी ठा दी तो तने। और तने शर्म नहीं आई अपने देवता समान भाई पे हाथ ठाण आली? अच्छा। बेशरम किते का। तने इसकी तो दिखगी, अर तने मेरी माँ पे हाथ ठाया रे? तने तेरी माँ देखी है कदे? ना, तू बताओगी। मने सिर्फ इतना बेरा है, यो एकला कोनी, मैं इसके गैल सूं। बता दी है तेरे ते। चलो जी। टेम आण पे मैं आप देख लूंगा तुमने। पापा जी, मने इंसाफ चाहिए। के बात होगी बेटी? आज अमित की इतनी हिम्मत होगी कि इन पे हाथ ठा दिया उसने। हाथ ठाया? बेटा रोवे मन्या, सै कित वो नीचे? बाहर खड़ा था इस टाइम तो। मैं बताऊंगा निर्भाग ने। ओ निर्भाग! अरे कड़ै मर गया? आड़ै आ। हाँ बाबू, क्यों मुंह पाड़ के हो गया? के हो गया? या तेरी भाभी के कह है? यो भाई क्यों रोवण लग रहा है? तने अपने बड्डे भाई के ऊपर हाथ ठाया सै? बाबू, जद या मेरी माँ पे हाथ ठा सकै है, यो खड़ा खड़ा देख सकै है, तो मेरा के हो रहा है? बताऊं तने? हैं? शर्म आवे तने? तू मेरे आगे इतना ऊंचा बोलण लाग रहा है, अरे तने अपने बड्डे भाई की के राखी होगी? हाथ क्यूकर ठा दिया तने इसके ऊपर? बाबू, तने थोड़ी भी शर्म ना आई? नू बता दे, मन्ने यो कद नीचा रख्या? तने एक काम की कही, मन्ने इसके सारे काम करे। अरे तने आज सारे कामां के ऊपर पानी फेर दिया। बस, बहुत हो गया। बहुत हो गया। ले, तेरे करे होड़ कारनामे सैं ये सारे, बैंगन के बीज तेरे बोए होड़ सैं। हाँ, मेरे बोए होड़ सैं। तन्ने तो नुए लगेगा ने, काल की आड़ी पराए खून खात्तर तने बाप के हाथ तै बेटा पिटवा दिया। जद तै या कुलच्छण इस घर में आई सै ने, जद तै इस घर के ओले लाग गए। ओले कोना लागे, ओले तो उस दिन लाग लिए थे जिस दिन तेरा पाँ इस घर में पड़ा था। या बहू आए पाछे तो इस घर में सोले लाग गए सैं। आज तने इस छोरे की आंख्यां में ये आंसू तने दिखते कोना, तू तो रोया करती। अर तेरा छोरा भी लाग लिया इसकी गेल्या। छोटा सा आखर मेरे कान्या देखे, मैं इन बटनां ने काढ ल्याऊंगा। बापू, कोई बात ना, छोटा था, मार दी तो माफ कर दे। सुन ले, देख ले, अरे समझ ले, सीख ले किमे, हाँ, जिसके ऊपर तने हाथ ठाया, वो न्यू कहने लग रहा, बाबू कोई बात ना, छोटा सा, छोड़ दे, और तने बड्डे के ऊपर हाथ ठाया। माँ, देख ले, के सूधा बनन लाग रहा है। और आज मेरा बाबू ने मेरी बटन लाग गए के आंख? जब या तेरा मार रही थी और यो खड़ा खड़ा देखा था बाबू। के जी तै मार दी, के कर दिया, के हाथ ठाया इसके ऊपर जो तन्ने ठा दिया? अमित, मैं ये भी कहूँ, मन्ने माँ के ऊपर कोई हाथ ना ठाया, सिर्फ अपना बचाव करया था। तू माँ ते पूछ ले ना। तो भाभी, मेरी माँ झूठ बोल रहा है के? तो मैं झूठ बोलूँ हूँ के? तू बता, हाथ ठाया ही बहू ने तेरे ऊपर? छोटनी बहू उड़ै खड़ी थी, मन्ने सिर्फ नू कही थी, बेटी जा खेत में चा दे आ छोरे की। मन्ने जुल्म कर दिए थे के? के बात माँ? और पट दे सी हाथ मरोड़ दिया मेरा। इतना झूठ बोलो, आपने कोई गलती ना करी। के गलती करी बता, तेरे ही बेटा तो कहती हूँगी मैं। मैं बहुत अच्छी तरियां जाणू सूं तने, इसने हाथ ठा दिया तेरे ऊपर, इब भी तो तने साची बत्ती। अरे ना हाथ पकड़ा था तेरा, वो क्यों पकड़ा था मैं जाणू हूँ, तन्ने इसके ऊपर हाथ ठाया होगा। और ये बेचारी क्या करती, पिट लेगी तेरे तो बब्बड़ बब्बड़। हैं? बता, ये बात सुननी पड़ रही है आज। ईब कोन सुणूं। बेटा तू रोवे मन्ने, तू क्या खातर रोना है? तेरा बाप मर जाए उस दिन रो लिए छक के। कोनी आ गए तेरे, इब भी तेरे आंसू बंद ना होए, किसने रोवे इब तू? घणी मत बोले, बकवास करने लाग रही है। बात सुन ले, तेरे ते, तेरे आंसुआं ते, तेरी औलाद ते, तीनुआं ते बध के, मेरे ते भी बध के मन्ने मेरा छोरा सै। और बात सुन ले, जब तमने इसे करतब करने है ना, ये थारे नौटक, नौटंकी, ड्रामे, ढमढमे लेकर दोनों जने इस घर ते परे हो लो, बाहर चले जाओ तीनों जने। नहीं चाहिए मन्ने तम इस घर में, कोई वजूद नहीं थारा, कोई रास्ता नहीं थारा म्हारी गेल्या। पापा, ना रहने दो। कोई बात ना, जो हो गया ना, सो हो गया। यो देख, नाटक तो नौटंकी तो या है असली। घर में कलेश करवा दिया, भाई भाइयां के मन पड़वा दिए, बाप बेटे तै न्यारा कर दिया, माँ झूठी बना दी। अरे इब नू कहे, कुछ मत करो, कुछ मत करो, कोई कुछ मत बोलो। अरे जहरीले, मैं तेरे तै हाथ जोड़ू सूं, डट जा, मत ना तू, इतने में मरूं हूं ना, मत तेरे सुख तै मर लेण दे मन्ने। क्यां तै मेरे घर ने उजाड़ने लाग रही है तू? अच्छा, इब यो तेरा घर हो गया, हैं? काल तई जब सारा धंधा फूकना था, सब किमें करना था, तेरी औलाद का तेरा। के करया तने? तने कुछ भी तो ना करया। अच्छा, तने टाइम पे छोरे ती दो टूक खवाए हो तने? कदे मेरे ती दो घूंट तड़के उठते चाय का कप मेरे मुंह के लाया हो? सदा पड़ी रहे। 24 में तो 25 घंटे तने सिर्फ कड़ खाट के लाए राखी है, तने सारी खाट झटोल बना दी तो तने। तने मेरे में सारे दोष दिखेंगे। माँ, सारी दोष दिखेंगे। ठीक सै, मन्ने खुद ने तू तो चुप रह ले, तू तो चुप रह ले। तू नू बता दे, चाहवे के है मेरे? घर में आए कोनी होए। पहले मैंने खुद अपनी आंखें से देखा है, आप इनका जूठा खाना इन ताईं दे हो, फिर भी मैं कुछ ना बोली। ए बेटी, इसका रोज का काम है। आपने मेरी जुबान खुलवाई दी माँ। छोरा दिल का कुत्ता और किमें बोल ले, मैं भीतर जा रो ना, साला काट ले। झूठ ना बोलती। माँ, मेरी भी सुन ले। ये कोनी बात ऊपर आण दे। तू एक काम कर, तू चल मेरे गेला। आप कमा खा लेंगे। आजा, लेकर जाओ। कमाऊं मैं। ना भाई। लेकर जाओ। किते कोन जावां, यो एकला कोन जाम रखा इसने, ठीक सै? जितना तन्ने तेरा लाडला अच्छा लागे ना, उतना मन्ने मेरा लागे है। फिर तू चाहवे के सै? यो नू बता दे मन्ने, उठ बैठेगा किस बळे? बेटा, वो ए करके मानी ना जिसका मन्ने डर था। ठीक सै, होण दे बंटवारा, कोई दिक्कत कोना सै। बिल्ली दिखे ना कुत्ता भौंसे, हो जाओ न्यारे न्यारे, लेकिन मैं रहूंगा मेरे बंधु गेल्या, समझ गई? बकवास करे। जा, पैंडा छोड़ भीतर। देख लिया माँ। भाई, यो तो होणा ही था। इसी इसी कलमुही आ जाया करे ना, तो ये काम होया करे। नू नहीं कह्या करे, कै तो निर्भाग जाम जा, कै निर्भाग आ जा, अपने तो दोनों ही काम हो रहे हैं। एक मिनट में रंग बदल गई, शर्म भी नहीं आई, बेशर्म। किसी नौटंकी दिखावै थी, इब सूधी बन के दिखावै थी। कोई बात ना भाई, मैं देखूंगी इनका हिसाब किताब, तू आराम कर। ठीक सै। माँ, ये तो बंटवारे की बात कर रहे हैं। आपां ने तो जो प्लान करया था, सब कुछ उल्टा हो गया। तू टेंशन ना ले लाडो, मैं हूं ने। मेरे जीते जी इस घर में फीता कदे भी नहीं पड़न दूं मैं। जा, तू छोरे ने संभाल, उसका जी दुखी हो रहा है। इतने साल तक मन्ने छाती पर सांप नू ए थोड़ी पाल रखा था कि एक दिन इस जमीन में फीता पड़ जाएगा। अपने जिंदे जी तो मैं कदे भी इसा होण नहीं दूं। यो बंटवारा रोकण खातर मन्ने के करणा है, वो मन्ने अच्छी तरह बेरा है। बस एक बार मेरा काम हो जा, फिर मैं इन्हें बताऊंगी कि मैं चीज के हूँ। माँ, नाराज सै तू मेरे से? के करण आया भाई तू इब उरे? तेरी बहू ने देख लिया अर वा नाराज होगी तो? कोई ना मचा माँ, तू मन्ने छोड़ के मत जाइए, तेरे बिना मैं नहीं रह पाऊंगा। भाई, मैं किते ना जाती तन्ने छोड़ के। धक्के तो तेरा बाप मारण लाग रहा है मेरे। मन्ने एक बे कही, एक बे भी कही मन्ने आज, अक मैं जांगी किते? तू मन्ने बचपन तै पाल्या, मेरी माँ मरया पीछे मन्ने तन्ने अपनी माँ मानी, मन्ने छोड़िए मत। भाई, मैं तन्ने छोड़ के किते नहीं जाना चाहती। वो तेरा बाप और तेरी बहू, ये ना जीण देते मन्ने तो। मैं मना लूंगा उन्हें। ना मानने बेटा वे, मन्ने बेरा उनका। माँ, जब तै लड़ाई हुई ना, रो रो के मेरा सर दुख गया। बंधु, ठीक सै, मैं तड़के उन तै बात कर लूंगी, मैं ना जाऊं किते भी। इब रो मत। ना जाओ ना? ना, कोन जाऊं। ठीक। सिर दुखे है तेरा? मैं तेरी खातर चाय बना के ल्याऊं, ठीक है? उरे रहिए, जाइए मत किते। सर फट जाएगा। मैं चाय बना के ल्याऊं, ठीक है? जाइए मत किते। ना। इब आई मैं। माँ, अमित ने मेरे मारी ना, जब मन्ने इतना दुख ना होया, पर जब बापू ने तेरे मारी ना, तो मन्ने बहुत दुख होया। सब ठीक हो जाएगा, तू चाय पी ले। बहुत तेज सर में दर्द हो रहा है। या चाय पी ले, आज के बाद में तेरा कोई दर्द कोनी होगा। ठीक सै माँ। माँ, यो आड़े के करे है? भाई, दुखी हो रहा था, इस मारे आ गया मैं धोरे। म्हारा तो रोला हो रहा है ना, और तड़के सवेरा पिंड चालना भी है। ना भाई, भाई भाइयां का के रोला, सांझ ने लड़े तड़के कट्ठे, लाठी मारे तै पानी न्यारा नहीं होया करता, आपां किते कोन जावां। बंधु, तू चाय पी बेटा। अच्छा माँ, इसकी चाय बना के प्यावे, चाय तो मैं भी पीऊंगा। बेटा, इसके सिर में दर्द हो रहा था रो रो के, ज्यांतै ही बनाई थी, मैं तेरी और बना दूंगी, तू फिर पी लिए। थप्पड़ मेरे भी लगे थे, सर मेरा भी दुखा है, चाय मैं पीऊंगा। ले, तू पी ले यार। ना ना, या तू पी ले, मैं इसकी और बना दूंगी। बंधु, तू अपने भाई की चाय कोनी प्यावे? ले माँ, कोई बात नहीं, इसने पी लेण दे। अरे! के था माँ यो? हाँ माँ, मैं बताऊं के था यो? तन्ने इसमें जहर मिला रखा था, जहर! नहीं। जहर? अमित, कैसी बात करो, माँ जहर मिलाओगी? ना। हाँ, कोनी मिला राख्या था? ना। खा मेरी कसम, अक इसमें जहर कोनी था। अमित! माँ। बाबू! माँ। भाभी! तू मन्ने जहर देती, तू कह देती तो मैं अपना हाथ ते जहर खा लेता। बेटा, के बात हो गई? बाबू। कुछ ना बाबू। भाई के बताओगा, मेरी माँ पे पूछ के करण लाग रही थी। भागवान, के बात होगी? कोई मन्ने बताओगा खोल के? क्यों रोण लाग रहा है मेरा बेटा? माँ। के बात सै अमित? मैं मेरे मुंह तै कुछ ना बता सकूं। माँ, तू बताओ कि मैं बताऊं? भाई, तू बता दे, या ना बोले कि मैंने के खोट करी, पाओगी या, जा ना बोलती, नहीं तो इसकी जबान डटे कोनी। तू बोल मन्ने, बात के सै? मेरे भाई ती जहर देण लाग रही थी बाबू या। एक्शन। अगर मन्ने नू बेरा होता कि आखिरी के दिन मन्ने इसते जहर देणा ही पड़ेगा, तो मैं इसने बचपन में जहर दे देती। कोई ना, देर आए दुरुस्त आए, आज इसका सारा खेल खत्म। अरे पापण, अरे तेरे इतनी समझ में कोनी आ री सै। ये रिश्ते सै ना, ये बहुत कमजोर होया करे, ये बहुत संभाल के रखण की चीज होया करे। अर तू इतना समझाए पाछे भी इतनी करकी, अक आज तू फेर इसने जहर देवण चाल पड़ी। अरे तने कित कित रो ल्यूं, प्यार ते तू समझे ना, मार ते तू समझे ना, तकरार ते तू समझे ना। तेरे ऊपर तो हाथ ठा के भी पाप करना सै। अरे निर्भाग, शर्म आई तने? खुद क्यों ना पिया तने वो जहर? बाबू, आज मेरी आंख्यां तै ना देखता, तो मैं इनके जंजाल में फंसा बैठा था। अरे, मन्ने तो बेटा तेरे ती पहले ही बता दी थी तेरे ती। अरे, या नागण सै, और जो पेट के बल चाल्या करे ना, उस जानवर का भरोसा नहीं होया करे। कुछ मत कहो मेरी माँ ने। कुछ मत कहो, देख ले। माँ, तू मेरा जमीन के टुकड़े खातर तू मेरे भाई ने मारे थी ना? अर यो देख, इब भी नू कह मेरी माँ ती कुछ ना कहो। शर्म आओगे थोड़ी बहुत ना। बेटा बंधु, अरे तेरे इतनी देर कद खुलेंगे, कद तन्ने दुनियादारी समझ में आओगी, कद तन्ने अच्छाई और बुराई में फर्क दिखेगा, कद तेरे असलियत समझ में आवेगी। अरे इब तै मान जा, जीते मरे पाछे समझेगा तू। आज या तन्ने जहर दे है, तड़के या मन्ने मारेगी, या अपने पेट की अपनी कोख की भी कोनी है, तड़के तन्ने भी जहर दे के मारेगी। डट जा, ये तेरे आंसू आच्छी तरियां जाणू सूं। एक काम कर बेटा बंधु, बोरिया बिस्तरा ठाओ और तुम दोनों के दोनों अपने बालकां ने लेकर मेरी गेल चालो और छोड़ दे इसने इस घर गेला, जायदाद गेला, इस दौलत गेला, इस संपत्ति गेला, खा के मर जाइए अपनी छाती में धर के लेके मर जाइए। बस, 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 और जलील मत करो मन्ने। बाबू, कसूरवार मेरी एकली माँ नहीं है, कसूरवार या भी है। अमित, अमित, के करन लाग रहा है? छोड़ दे, अमित, छोड़ दे। ए बेटी बहू, लेके जा इसने परे। अरे, तेरे शर्म आवे सै? कोई बहू के ऊपर हाथ ठाया करे? पहले कित जा रहा था तू? पहले कित जा रही थी तेरी मर्दानगी? ये तू जनानी के ऊपर हाथ ठा के अपने आप ने मर्द कहा, तू जब कड़े गया था? कायर, घरे दे इसके। अपने भाई के हाथ ठाती है ना, तने इसके थप्पड़ मारती है ना, जब तने सोची? बाबू, जब भी मेरी कोई गलती कोनी थी, पर मन्ने मेरी माँ की शर्म मार गी। क्यों मार गी? तने तेरी माँ की शर्म मार गी? अरे तने तेरे बाप की आंख्यां का डर भय नहीं था के? तने अपने बड़े भाई की इज्जत करनी नहीं आवे थी के? इतना स्वार्थी हो गया था तू, अपनी माँ की मोह ममता के भीतर बह के चाल पड़ा तू, अच्छाई बुराई में फर्क नहीं दिखा तने। बाबू, गलती होगी, पर मैं करता भी के, तू बता मैं। करता के? मैंने बहुत कोशिश करी कि आज नहीं तो कल शायद आप सुधर जाओगे, पर ना, आपने मैं ही फेल कर दी। और एक बात बताऊं माँ, आज आपने शब्द लज्जित कर दिया। कोई अपनी माँ पे भरोसा नहीं करेगा। बेटी, कोई कोना करे इसी के ऊपर भरोसा। अर तेरी आंख में बेशर्मी का बाल सै, मैं तो जाणू था, आज थारे भी समझ में आ गई होगी ना। कुछ ना सै थारे आंसू इसकी खातर, बेमायने सै, बेमोल सै। इसकी खातर तो सिर्फ इसकी जान, इसकी खुशी, इसका रंग रूप, अर इसकी खातर या मेरी कमाई हुई संपत्ति अर मेरी जमीन जायदाद तै प्रेम सै तन्नै, ना मेरे तै, ना मेरी औलाद तै, अर ना तन्नै अपनी औलाद तै, किसे तै प्रेम नहीं है तन्नै। भाभी, सच में मेरी गलती माफ करण के लायक कोनी, मन्नै कोना चाहिए थी जमीन जायदाद किमे भी। अमित, मन्नै बेरा है, तेरी कोई गलती कोनी। माँ, इब तो कम से कम इसने छाती के लगा लो, इब तो इसने कम से कम अपना ले माँ, अब तो माँ अपना ले। मैं तो तारे तै नजर मिलाण के लायक भी कोनी। किस मुंह तै माफी मांगू बता? माँ, मत रो। पापा, आप भी मन छोटा मत ना करो, मम्मी ने माफ कर दो। मैं तो मन के छोटा करूंगा, मैं तो छोटा उस दिन हो लिया था जिस दिन इसने मेरी देड़ लग गई थी, जिस दिन ये मेरे घर में आई थी। बस बाबू, कुछ नहीं करना मेरी बात। देख ले, उम्र में बड्डी है तू वैसे, विचारां में, संस्कारां में। मेरे छोरे ने तेरे ते बाजी मार ली, अर मेरा छोरा कहूंगा इसने, म्हारा छोरा नहीं, मेरा छोरा, मेरी औलाद। अर या देख ले, म्हारी औलाद, अर या मेरी औलाद। तेरे संस्कार और तेरे संपर्क में आए पाछे। अमित की भी कोई गलती ना है, यो भी बहुत ज्यादा बढ़िया है। इसने तो बेरा ही कोनी घर में के होण लग रहा है और के नहीं। आप इसने क्यों दोषी ठहराण लग रहे हो? या भी इस खानदान की बहू सै, ज्यूकर या है ना, उससे पहले तू इस खानदान की बहू सै। तू जड़ सै, या टहनी सै। अरे जड़ कमजोर हो जाएगी तो टहनी सूख नहीं जाएगी? कोई बात ना, क्यों रोण लाग रही सै? इब भी हाथ जोड़ के माफी मांग ले। अरे कम से कम मेरे तै मांग ले, मैं चाहूँ सूं, मैं कर दूंगा तन्नै माफ, तू माफी मांग तो। माफ कर दो। बस, कर ले हाथ नीचे। बाबू, आज के बाद इस घर में कीड़े का भी खुड़का नहीं होगा। ठीक सै भाई, मैं तन्नै चाहूँ सूं बेटा। अरे गिणती के छह माणस सै रे, कोई घणे माणस सै। अरे एक दूसरे ने देख देख के जी लिया करे, तमने जब बेरा पट जाएगा, जब इस घर में तै कोई सा माणस चला जाएगा। इसी बात मत कहो। बस माँ। ठीक सै भागवान, कोई बात ना, आगे तो भाई देख कर रहियो। और बेटी, अपने प्यार तै अर प्रेम तै बेटा संभालो अपने काम धामां ने। बस ठीक सै, हो जाया करे घर में ये रोले रद्दे, लेकिन गाड़ी लाइन पे टाइम तै आ जाए ना, तो उससे बड़ी बात नहीं होती सै। जा बेटी, ए बहू, जाओ किमे बना खा लो, कर लो किमे काम। देख मेरा गला दुख गया, खांसी हो रही है मेरा पहले। मैं गर्म पानी कर दी। थोड़ा नमक और गेर ले ये पानी में। बंधु बेटा, इस घर ने छोड़ के तो नहीं जागा ना, अपनी माँ ने छोड़ के तो नहीं जाओगा ना? ना माँ, मैं तन्ने छोड़ के कित्ते ना जाऊँ।